खैरपुर में मुबैना अगवा थियल 5 ॿारनि मां 3 ॿारड़ा घर पहुची विया आहिनि। मुबैना अगवा थियल बिलावल ऐं ज़ुल्फ़कार जो अञा ताईं पतो न पियो आहे। वारिस परेशान आहिनि। ॻोठ ग़ुलाम रज़ा कटोर वासियुनि जो आज़ाद थियल आयल ॿारनि समेत प्रेस क्लब अॻियां एहतिजाज कयो वियो आहे। बासर वॾेरे मुराद ॿारनि खे ज़ंजीरूं हणी गोदाम में वाड़े छॾियो। मुज़ाहिरीन जो इहो इल्ज़ाम आहे। गोदाम मां 3 ॿार भॼी पहुता आहिनि। अञा 2 ॿार बिलावल ऐं ज़ुल्फ़कार जो पतो पइजी नाहे सघियो। 2 मासूम ॿारड़ा बासर वॾेरे जे कब्ज़े मां बाज़ियाब कराए ॾिना वञनि। वारसनि इहो मुतालबो कयो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां लाइन ते मौजूद आहे खैरपुर मां आवाज़ न्यूज़ रिपोर्टर शकील जावरी। जी शकील, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। ठीक है, मेहरबानी शकील अपडेट करना है।